गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। अर्धनिर्मित वाटर पार्क क दीवार गिरने से मासूम क मौत और एगो लड़का गंभीर रूप से भइल घायल। रउआ लोगन के बता दी कि देवरिया जिला के अंतर्गत रुद्रपुर तहसील में रुद्रपुर थाना के अंतर्गत भभौली गांव के निकट एगो अर्धनिर्मित वाटर पार्क का निर्माण होत रहल, जौना में एक लड़का के वो दीवार गिरला से मृत्यु हो गई और दूसर का लड़का घायल बा, जेकर इलाज CHC में चलत रहल। खबर रुद्रपुर खातिर सचिन सिंह का रिपोर्ट।